समाहरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्तादेव मनुस्सानं बुद्धो भगवानि नमो तस्स भगवतो सम्मा सम्बुद्धस्स ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धा अनागता पच्चुपन्ना च ये बुद्धा अहं वन्दामि सर्वदा नत्तिये शरणं मह्यं बुद्धो मे शरणं वरम् एतेन सज्जवज्रेण होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपं सुवरुत्तमम् बुद्धो यो कलितो दोषो बुद्धो अमृतं मम बुद्धं यावन्निर्वाणपर्यन्तं शरणं गच्छामि। भगवता धम्मो अकालिको एवमस्मिको ओपनयो पच्यतं वेदितव्यो विज्ञानी नमो तस्स ज्ञानेन वन्देऽहं धम्मं च द्विविधवरं धम्मेयो कलितो दोषो धम्मो अमृतं मम धम्मं यावन्निर्वाणपर्यन्तं शरणं गच्छामि। మళ్ళీ ఒకసారి చెప్తున్నాం. అదే ఒకసారి చూడండి, ఆ పదాలు ఒత్తులున్నాయా దీర్ఘాలున్నాయా ఎక్కడ అట్లా ఓకేనా. కింద మరొకసారి సందిగ్ధికో అకాలికో ఏమస్సికో ఓపనయో పచ్చతం వేదితవ్వో